बंका यादव के आतंक बहुत बढ़ गईल बा। अरे आज शरीफ लोगन के जियल मुहाल हो गईल बा। हाय हाय रे कल जुग अब तो तारी तोहके देख सबके दिलवा के बत्ती जारी बाटे मुहवा पे पेंट भीतर मरले बाहर सेंट पर जेंट में तू लगा तारू मस्त आइटम ई ड्रेस में तू लगा तारू सेक्सी बम। बंका के इलाका में ईमानदार अफसर बड़ा शर्म के बात बा। एगो पुलिस ऑफिसर के मुंह से गुंडा के तारीफ सुनने के पड़ता। कल टेंडर के बोली होखे वाला बा और हर साल के तरह ए साल के भी टेंडर हमनी के मिले के चाहिए। ए बंका आज टेंडर हम ले। ए दरोगा हमार कुछ बिगाड़ ना पाइबे। अब तू हमार पावर देख। जेकर जमीन में दम होला ओकर जमीन खसकावल तोरा जैसन के बस की बात नहीं। तेरी याद सताए मुझे रानी, तुझको बुलाए तेरा राजा, तू जल्दी घर आ जाना। बंका यादव के दरवाजा पे खड़ा हो बंका की धमकी ना चेतावनी देवे आइल बानी। बस रात भर फेर ले हम करवटिया रतिया कहाँ पितब लाना। ये पुलिस स्टेशन है। इलाका में पहला बेर ऐसन भाई बंका यादव के हाथ से टेंडर के ओर खींच के लेके कांच नींद में हमरा के जगावेला देह सुघरावेला ना। हर ऑफिसर तोरा जैसे बिकाव ना होला। ओए बंका यादव मात्र 24 घंटा के अंदर तोरा भाई के लाश तोरा चौखट पे हुई। शादी हमार ना तोहार है। तोहरा के देख लखिया चहके लागल मनवा बहके लागल। सोना जैसन चमकत रूप निहार ला राजा, सोना जैसन चमकत रूप निहार ला राजा। चुम्मा लेबे से पहले तनी न दुनिया तार ला राजा। जब इस देश का प्रधानमंत्री झाड़ू लेकर निकल पड़ा है कचरा साफ करने के लिए तो हम मंत्रियों की क्या औकात। अब हवाएं तय करेंगी रोशनी का फैसला। जिस दिए में जान होगी वो दिया रह जाएगा। 20 साल से इलाका का शेर रहनी एक घुसा ना हिला दे हमनी के मर्जी और तू अंदर से हिला दे ले रे। इकलौती बहन रहे न तू हमार भाई कितनियन नोच के खैला सोकरा। बिगड़ी सदा पावेले हमरे शहीद बाबा, हमरे शहीद बाबा किस्मत सुधर जगावेले हमरे शहीद बाबा। करण ऐसन मौत मरी ऐसन मौत मरी हूँ मौत के खौफ से इस शहर में केहू वर्दी ना पहिरी। ये विनाश ना सर्वनाश की तैयारी हो। लंका तो जल गई बंका, अब रावण के बारी हो।